बिल्कुल समझ में आवत जाई, ज्यादा समझावे और बतियावे का जरूरत भी ना पड़ी। आओ भैया तनी सर दिला। बिरहा सुने के मिलल, बिरहा आप लोग सुनत भी बानी। आए दिन घटना घटत बा, रोज दिन सोशल मीडिया पर कुछ ना कुछ देखे के मिलत बा। कोई खम्हा के तार के पकड़ के मर जात बा, कोई रेलगाड़ी से कट के मर जात बा, तो कोई बाप मतारी इतना ना भागा बड़ो कि बेटा अपने माई बाप के कुल्हाड़ी से मार के मुआ देता। कुछ मतारी भी इतना ना कुमाई हो गई बड़ी कि अपने ही औलाद के जहर दे के मार देत बाड़ी, गला घोंट के मार देत बाड़ी। सोशल मीडिया पर एक कहानी के वही लोग सुनता समझता, पूरी तरह से ओकरा बारे में जानकारी भी लोगन के ना हो पावता, अतौले दूसर की खबर आ जाता। रोज दिन घटना घटत बा, रोज दिन कुछ ना कुछ होत बा। कितना कोई गाई, कितना कोई सुनाई, कितना कोई समझाई। हमके तो बुझाता कि जितने लोगन के पास शिक्षा हो गई उतने लोग बस वही बात है। बल्कि पहले का जमाना शायद बढ़िया रहे, पढ़ल लिखल आदमी कम रहे लेकिन प्रेम रहे, भाव रहे, एक दूसरे के समझे का क्षमता रहे, एक दूसरे के प्रति झुकाव रहे, लगाव रहे, प्रेम रहे, प्यार रहे। आज का जमाना पढ़ल लिखल तमाम लोग बा, जमाना बड़ा आगे है, एडवांस जमाना में लोग एडवांस हो गई, बोली भाषा खाइल पियल उठल बैठल एडवांस हो गई। नेवता मोबाइल से भेजा था फलाना तारीख के चलिए है, तो ओनिया से वो नेवता मारत हुआ फोन पे, कहत हुआ कि हमार 200 रुपया लिख लिया, टाइम नहीं थे। हरदी का जमाना जब पैदल आदमी चल के जाए आते या कहे जे हमारा घरे बेटी के बियाह बा, तो लोगन के याद रहे कि फलाने के घर से हरदी आइल बा। एक घड़ी का बड़का बड़का कार्ड जाता, 200 250 300 500 रुपया के छपाता। मनइयो के पावत हो, ओके पढ़तो नहीं कि कौना तारीख के हल्दी हो, तिलक हो, बियाह हो, ओके खूंटी पर टंगवा देत हो। बियाह बीत जाता तब पूछत हो कि करे लइको एगो कार्ड आइल है घरवा में, तखवा पर टांगल है, देखा से तो खैया हो। त लइका पढ़ल लिखल हो के उतारत हो, देखत हो कतो के बाबा त बियाह बीत गई, ई तो 2 दिन पहले रहा। बाहर प्रेम, बाहर शिक्षा, बाहर संस्कार और बाहर आज का प्यार। 4 लाइन भूमिका से ये बिरहा का शुरुआत कवि जी कैलन है भैया। कैसे? अरे देखा सुना और किताबों में वर्णित, आज दुख का हम भाव कारण गरीबी, मर जाता मानो यहाँ दर्द खाकर, होने न देती निवारण गरीबी। इंसान मरता है पशुओं सरीखा, और फिर भी कुटिल मुस्कुराती गरीबी। संतोष कहते मुकद्दर से आयो, अपना असर जब दिखाती गरीबी।
मुकद्दर से यारो अपना असर जब दिखाती गरीबी। रक्षाबंधन का त्योहार है, भाई बहन का प्यार। लेकिन बाहरे भाई गाजीपुर डिलिया वाले माई बाबू तनी जमीन का दे दिहलन, टांगी से काट दिहलस। भाई बहन के प्यार और रिश्ता से पवित्र न कोनो रिश्ता हो, अनोतना टूट कोनो प्यार बंधन हो। बाजार बहुते लागता, चाहे नगरा होखे, बलिया होखे, चाहे मऊ होखे, आजमगढ़ होखे, चाहे गढ़वार फफना होखे। बाजार तो बहुते बा, लेकिन एगो हाई बाजार बा। कैसन भैया? जहाँ आदमी बिकाला, जहाँ आदमी बिकाला, ऊ बाजारी ना बढ़िया बा। समय के देखते हुए अरे चलना संभल संभल के, चलना संभल संभल के, जीवन का क्या ठिकाना, अरे जीवन का क्या ठिकाना। कोई ना मंजिल उस राह पे न जाना। जिंदगी का हर एक कदम बड़ा सोच समझ के रखे के पड़ी। कब कहाँ पैर फिसल जाई, आदमी गिर जाई, कब कहाँ ठोकर लगी, भर मुँहे आदमी माटी ले ले, कब कहाँ मौत मुँह बा के इंतजार करत बा, कौना रूप में केहू जानत ना बा। यही खातिर जिंदगी का हर एक कदम बड़ा सोच के रखे के चाहिए और रास्ता उहे पकड़ के जाए के चाहिए जो ना रास्ता के बारे में जानकारी होए के चाहिए। चलना संभल संभल के, जीवन का क्या ठिकाना, जिसकी कोई ना मंजिल उस राह पे ना जाना। कहला का मतलब बा बिन बुलाव जनी जइहा भवानी, ना रही इज्जत ना बाची। जहाँ बुलावा नहीं खे वहाँ ना जाए के चाहिए, आ जहाँ बुलावा बा वहाँ समय निकाल लेवे के चाहिए। कहानी का शुरुआत कवि जी कैलन है। कहानी हो कहाँ का? गरीब मजदूरों, गरीब मजदूरों की आपने कहानी सुना, गायक सब गाय गीत उनके ही जुबानी सुना।
परिवार के जियावे के, परिवार के खियावे के लोग उपाय खोजेलन, कुछ ना कुछ करेलन। ना कोनो काम बाजैहन, भट्ठा पर ईटा ढोइहन, ईटा पथियन, ईटा निकलिहन, ईटा लदिहन, ईटा उतरिहन। ना कोनो काम बा जाके दूसरा का मसाला बनइहन, नइखे कोनो काम तो जाके तिल टंकी पर तेल डालिहन, नइखे कोनो काम तो अच्छे लाल मास्टर खानी हवा भरी हो टायर में 600 रुपया महीना पर। कुछ तो करे के पड़ी, परिवार जियावे के, पेट जियावे के। जिला जनो निर्मल पट्टी गांव का रहे वाला राम मनोहर रिक्शा चालक बड़ा गरीब हो, रिक्शा सहारा हो, वही रिक्शा से अपने परिवार के जियावे खियावे। मेहरारू एक दिन बैठा के समझावो तारी, कैलाशी देवी अपने पति के कह तारी जे की सुनी, हमहन का गरीबी में दिन बीत जाई, नमक रोटी खा के बिता लिहल जाई। एगो बेटा है, एकरा भविष्य के बारे में हम अपना सोचल जाई तो दुनिया के लोग ना सोचिहन। कम से कम रिक्शा चलाई, कोनो औरियो काम खोज ली ताकि बेटवा का बढ़िया पढ़ाई लिखाई हो जाओ, बढ़िया पढ़े लिखे के बेटा का व्यवस्था कल जाओ, बढ़िया कपड़ा के दिहल जाओ, बढ़िया के भोजन करावल जाओ ताकि हमहन से कर बढ़िया जीवन जिंदगी बीते। रिक्शा लिहला राम मनोहर रिक्शा चालक चल दिहला बाजार में रिक्शा चलावो तड़न। बाकी वही मेहरारू का बात सोचत हुन, कैलाशी का बतिया सूल जस करेजा में चुभता, आंख में आंसू हो, दिल बड़ा दुखी हो। सोचत हुन कैलाशी भी कोनो झूठ नहीं खे कहले, गरीबी में हमना का दिन बीतल, नमक रोटी खा के बितौली, आधा समय पार कैली, आधे बाकी। लेकिन बेटवा का कसूर बा, बेटा का दोष बा कि बढ़िया के पढ़ाई लिखाई और बढ़िया कपड़ा भोजन का हम व्यवस्था न कपावत बानी। हमारा जीवन जिंदगी पर लानत बा, ऐसन बाप भैला पर लानत बा। कैलाशी का बात मनलन, राम मनोहर रिक्शा लेके गईलन, रिक्शा चलावे का मन नहीं करत बा। 200, 300, 350, 250 से आखिर घर चली तो कैसे चली। और आज के जमाना में तो बिल्कुल ना, 1000 रुपया, 1500 रुपया, 2500 रुपया लेके लोग बाजारी जाता। 40 रुपया किलो नेनुआ है। ये तो सब पूछली है, नेनुआ का भाव पूछे हमारे ना है, 100 रुपया बतिया बताओ। खाली नेनुआ का भाव बताओ तो प्याज 100 रुपया में 6 किलो मिलत हो ना, बताओ तो ओहू के बताओ। कुछ महंग बा, कुछ सस्ता बा, लेकिन ठीक बा। महंग ना होई तो हम कमाई ना, आ कमाई ना तो खाई ना। फ्री में जब मिले लगी तो हम तो वो सही चाहम कि बैठ के हम खाई। मेहनत भी जरूरी है। राम मनोहर रिक्शा लेके चल गईलन बाजार में, रिक्शा के खड़िया देलन। पान वाले के दुकान पर बैठल हुन, एक बीरा पान बनवलन खइलन। लेकिन कैलाशी के बतिया सोचत हुन, पान वाले दुकान वाले पूछे भैया तब्बे ले आई हुआ, बैठल हुआ, कुछ सोचत हुआ, कुछ टेंशन में हुआ। कला मर्दे टेंशन हमके एक ही बात कहो कि हम दोष कैली, गलती पाप कैली, ओकर सजा भोगत ही, बेटवा का गलती है। पान वाले दुकान वाले पूछे भैया बेटा कला, हाँ एगो 5 साल का मर बेटा हो, न बढ़िया कपड़ा ओके मिलेला, न बढ़िया भोजन, कोई के दुआरे बैठेला ताकेला तक कलेजवे फाट जाला। वो दुकान वाले समझावो तरन, आखिर भौजाई कोनो झूठ नहीं की कहले, हे रिक्शा चलवले गुजारा ना होई, कोनो काम भैया कला अच्छा रही, गर्रा माटी का काम करबा, 500 600 पैबा। है दिन भर रिक्शा चलावेला, 200 300 रुपया पावेला, ग्राहक अइहन तब ना अइहन तब तो कुछ ना भेटाई। कला की सोचत है हमहू वही की कैलाशी हमरे फायदे खातिर, हमरे बेटा के भविष्य खातिर समझौला। कल अब रिक्शा ना चलाई। ए भैया कोनो कोनो काम ऐसन भी होला जो उन्हें काम से बहुत काम बन जाला, आ जब ओके छोड़ देबा तो सारा काम में छूट जाई। जैसे पुरान लोहा, हमरे घर का आपके घर का पुरानिया कह देबा बेचे के तो 10 गाड़ी दिया कहीं ना बेचे। पुरान लोहा पुरान गाड़ी केहू केहू कहे कि सर जो यहाँ यही जना ना बेचे। आ कुछ लोग बा के हटईबा की मर्दे कबाड़ धैले बा दुआर पे ना चाहिए। ए बाबू रिक्शा खड़ियौलन
दिन भर काम खोजलन, पूरा दिन बीत गई। कैलाशी जोहत बा अइहन आटा चाउर लेके, उतनो जो ढंग रहत इनकी खानी मांग ले। 250 का काम कैला लोग ना चला। 100 रुपया के चावल, 100 रुपया के आटा, आलू आ गोईठा मन दे दिया। ए भैया कैलाशी सोचत बा कि वही नइलन ना, लागता कि आज का दिन ऐसे ही बीत जाई। घरवा का सफाई करत बा आ रोवत बा, मेहरारू न हो राह ताकत बा अपने पति का कि अइलन ना, रोवत बा। आ राजेश जोन बेटवा भूखाइल हो उहो रोवता कि माई बाबूजी यहाँ ना का। कैलाशी समय के कोसत बा, अपने किस्मत के कोसत बा। बड़ी पुरान गीत लगल हमरे स्वर्गीय बेचन गुरु के जवानी वाली। अरे पिया परदेस गईले तारी लाग टोकियो में, 5 की बदले अरे 85 लागे टोकियो में, 5 की बदले 85 लागे टोकियो में। पिया परदेस गईले तारी लाग टोकियो में। कोई हाल मो समय कसबी के, अरे केहू नहीं जाने कर तब माया ए नदीनिया के, केहू नहीं जाने कर तब माया ए नदीनिया के। का कोई हाल मो समय कसबी के। घरी पोतत रहले कैलाशी मगनी मनवा, कसले बसाप तड़पे गोरी का परनवा। अरे तड़पत परान जाती बाटे बारी धनिया के। का कोई हाल वो समय कसबिनिया के। पहले ही बतौली कौना रूप में काल बैठ जाई कहाँ और कब के मौत आ जाई केहू जानत ना बा। कुत्ता काटी सुई दवाई होई वही केहू केहू बच जाइए केहू ना बचे। कीड़ा काटी सुई दवाई होई कोई कोई बच जाइए कोई कोई ना बची। कैलाशी का आज दिन समय नजदीक बा हो भैया। घरवा का सफाई करत बा, घरवा में काल के रूप में एगो सांप बैठल बा, वही कैलाशी के काट लेहलस। रोबत बा कैलाशी घरवा में से बहरे आइल हो। राजेश बेटवा बैठल बा, माई के आंख में आंसू देखला, पूछे लगल माई हो भूख लगल बा। रोवत और पानी लिया मुड़ी हिलावत ये माई नहीं रे पगला में भूख ना लगल हो। तब कहे रोवत अड़ू बाबूजी ना आइल ए खाती ना, हमहन गरीब है जाए ए खाती ना मत रोवा। बाबूजी आवते वही हम काहे टेंशन ले ले बाड़ू का भइल बा। कपार बथता, बुखार हो, कोनो दुख हो, कोनो तकलीफ हो, माई हमसे बतावा। कैलाशी खाली रोवत बा और राजेश के निहारत या कि पता नहीं आज के बाद हम बेटवा से कबो बतिया पाई कि ना, आज के बाद अपने बेटवा के हम कबो खिला पाई कि ना, आज के बाद अपने राजेश के कबो देख पाई कि ना। भर नजरी निहारत बा, रोवत बा और समैया के दोष देत बा बारे समय।
कालू डोम की घरे हरिश्चंद्र राजा बिक गई। तारामती नौकरानी होके पानी भरे लगली और विपत में एगो और विपत की रोहित के सांप काट लिया। रोबत में कैलाशी दुख का मारल बनी, खाए को अनाज नहीं खे घर में, सवेरे ले पानियों नहीं खी पियले और आई विपत का पहाड़ टूट के पड़ गए हमरे कपार पे, कीड़ा काट लिहलस। पैसा कहाँ से हम पाई भी अपन इलाज कराई। बेटवा के बुला के कैलाशी और समझावत बा, ए बेटा एगो काम करब, हम आई बताओ तनी जा आ जाके बाजारी से अपने बाबूजी के बुला लिया। रोबत बा कैलाशी या बेटवा के समझा के कहे का कहे बिया गीत लगल। अपने बाबूजी के बुला के लेके आवा, कही दिया कि घरे चला माई बोलब ले काहे माई रोत बा। कैलाशी कला बेटा इतना कहे समझावे का हमरे पल्ले टाइम ना है, जा जितना जल्दी हो अपने बाबू के बुला के लेके आवा। तार बाबू पूछिए तो कही दिया माई के दवाई के जाए के बाजारी का रास्ता पकड़ के 5 साल का मासूम बेटा भागल दौड़ल जात बा और रोवत बा। आज ये भेटाए वो से पूछत बा, लोग भी पूछत हो काहे रोवत रह, आ त माईए कहल देवे जे कि बाबूजी के बुला लिया। लोग कहता जे कि जा आगे चल जा तो हर बाबू भेटा जाई हम। रोवत लइकवा गइल ह जब बाजार में तो देखत का बा, अरे दौड़ली बाजारी हो चपकी चलली बासुगना।
लोग कहेला कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करनी तस फल चाखा। और वही जो लोग कहेला हुई है वही जो राम रची ए और कैलाशी के सांप कट ले बा। राजेश बुलावे गए कि बाबूजी के बोला के लेके आई तो माई के दवाई के जाए के। और जब बाजार में पहुंचल हो देखा था कि बाबूजी दुनिया छोड़ के चल बसल हो। बाबूजी ये दुनिया में नहीं अमन लोग बटुराई लमन देखत हुवन। राम मनोहर इतना न बात के गहराई ले सचलन हो भैया। अपने गरीबी के कोसत हुवन, अपना के दोष देत हुवन और ये सोचत हुवन कि आखिर हमरा बेटा का जीवन भविष्य जिंदगी कैसे संवरी कैसे बनी। सोचते सोचते राम मनोहर के हार्ट अटैक आई। लोग लेके गईलन भर्ती करावल चाहत हुवन, लेकिन राम मनोहर हॉस्पिटल जाते जाते दम को तोड़ दिया। लोग लेके वापस अइलन और आ करके यह सोचत विचारत हुवन कि राम मनोहर के लेके घरे चलल जाओ। वही रिक्शवा पर लोग उठाए के सुतावल चाहत बा और राम मनोहर के घरवा पहुंचावल लोग चाहत बा। राजेश पहुंचल जब देखला रोवत फिर वापस भाग के घरवा आई। चली चल के माई के बताई। जब तक बाजार से राजेश घरे आइल माई सुतल बे खाट पर। माई का शरीर नीला पड़ गई बा, आंख बंद बा, मुंह से झांकावत बा, रोवत बा, जगावत बा। या माई से कहता माई चल के दवाई अपने से ले ला। अब बाबू कब्बू ना आई काहे बाबू ये दुनिया में नहीं हुवन। तो के खुद से चले के वही जाए के वही दवाई लेवे के वही उठा। चल माई हम चलत नहीं उठ। रोवत बा राजेश माई के उठा के बैठावल चाहत बा, लेकिन माई कुछ बोलत नहीं के। कबो माई के ताकता निहारता रोवता, कबू बाबूजी का रास्ता राह ताकता रोवता। लोग लेके राम मनोहर के रिक्शवा पर आवत हुवन। जब देखला त राजेश सोचत बा बाहरे भगवान ऐसा दिन दिखावे से पहले हमार जिंदगी काहे न छीन लेला। आज हमारे चलते हमारे माई बाबू ये दुनिया में नहीं हुवन। कितना या भागा बानी सोच के रोवत बाबू राजेश। गांव का लोग धीरे धीरे बटुराइल हुवन। लोग बतावेला, आप लोग कहिला, पुरनिया लोग कहेला कि बनला के सार बहनोई जगतिया में कोई ना बना। आपन बनल तो सर्वो भेटा जाई, अब बिगड़ला पर बहनोइयो ना मिली। राजेश रोने लगल। गौवा के लोग धीरे धीरे बटुराए लगलन और सब लोग आपस में बतियावत बा, एक दूसरे का मुंह ताकत बा, लेकिन कोई कैलाशी के हॉस्पिटल नहीं खेले जाए चाहत। सब लोग ये आपस में सोचत विचारत बेजे कि पैसा लागी, रुपया लागी, देई कवन, भरी कवन। ऐसनो लोग ये धरती पर बढ़ी बानल। भूखा के खाना ना खेहन, लेकिन जे खैले बा के कहिया के लिए खैब आ दुखियारी चल जाई दुआरे पर तो बहुत लोग बाजे कोई की मार रहे कर हैसन दे ही बाई हैसन दे लेके घूमता। लोग ना देवल चाहेला। रोवत बा राजेश हो भैया या बाबूजी का लसिया आवत बा। गीत लगल भैया कैसे बड़ी पुरानी गीत बा।
बुआ फुफा समझावत हुआ मत रो काहे रोत रे तोर माई बाबू तोरी किस्मत में नसीब में ना रहल तोर माई बाबू मर गइलन त का भई हमहन वही जिंदा बानी राजेश का बुआ फुफा मिल करके राजेश का माई बाबू का अंतिम क्रिया कैलन ह कुछ रुपया पैसा लगा के 2-4 जानी 10 जानी के भोजन भी दुआरे करौलो ह मड़ई का घर दूगो बात सेरा लगौलो ताला मरलन बुआ फुफा राजेश के लेके अपना घरे चल गइलन राजेश का बुआ फुफा माई बाबू बन के प्यार प्रेम लुटावे और वो राजेश का पालन पोषण करे लगलन स्कूल में नाम लिखौलो है राजेश पढ़ लिख लई छोट मोट नौकरी कर लई एकरे सहारे हमनों के बुढ़ौती का पार घाट लाग जाई बुआ फुफा रहलन जेकर बेटवा ना रहे के बिटिया रहे जेने बिटिया का नाम सुनीता बतावल गई सुनीता के संगे साथे राजेश भी पढ़े लिखे लगल धीरे धीरे समय बीतल है राजेश सयान भइल कहल जाला कि बेटा जवान होला बेटी सयान होले राजेश धीरे धीरे जब जवान भइलन ह बुआ फुफा सोचत हुवन की जिम्मेदारी का बोझ एकरा कंधा पर दियाई ना तई कुछ करी ना काहे न के कोनो काम धंधा दिहल जाओ सौंपल जाओ बुआ फुफा काम का तलाशत हुवन इंटरमीडिएट परीक्षा के पास कैला है राजेश हो भैया बुआ फुफा के बड़ा खुशी बा सब लोग खुशी से झूमता फुफा लोगन से सोरस लगावे जे जान पहचान के बाद उसे कहें जे हमरा बेटा के हमरा भतीजवा के हमरे राजेश के तनी भैया काम धंधा कोनो मिली बताइया रुपया पैसा लगी हम देई घूस लगी तबो हम देई चाहत बानी कि राजेश कोनो छोट मोट नौकरी कर ले ताकि ओकरे सहारे हमने को बुढ़ौती पार हो जाए एहर फुफा जाए सबसे बतियावे सोरस लगावे कि राजेश के नौकरी मिल जाए बुआ भी गांव में बतियावे खुश बा जाए तो बेटा भगवान ना दिहलन कि हमार भतीजा बेटा से कम हमरा के नाम मानेला बेटा को सारा श्रद्धा हमार भतीजवे पुरावता नौकरी पा जाई हमने का बुढ़ौती का पारो लगा दी एगो बिटिया बा शादी बियाह कर दिहल जाई कहीं चल जाई अब गौवा के लोगन के बड़ा अंडस होता गांव का लोग मेहरारू मिल के बतियावे जे कि हाँ हो दूध पियावत अड़ू सांप के पोसत अड़ू कहियो डंक मारी सांस ना ले पैबू जिए भर का फुर्सत ना देई काहे इतना सर पर चढ़ौले बाड़ू कतनो ह त उआन का बेटा हो तू कुल रुपया लुटा घल तब तुहार होई होई नहीं एहू से बुआ फुफा का दिमाग ध्यान ना भटकल गौवा का मेहररुआ लगली बतियावे जे कि का हो इतना सहकौले बाड़ू मन बढ़ौले बाड़ू तुहार भतीजा तुहरिए घर में जवना पतल में खाता वही में छेद करता तारा बुझात नहीं खे बुआ फुफा पूछे बुआ फुफा शंका की नजर से कबो राजेश के नहीं देखलन गांव का मर्द बेहरारू रोज दूगो चार गो बैठे या एक के बात बतियावे तो के नहीं खेल आंखी का आन्हर भइल बाड़ी सोझे आंखी लकड़ी तुरता सयान तोर बेटी बिया भले कहे का तोर भतीजा वाले कि ओकर नेचर ठीक नहीं खे ओकर नियत खराब बा ध्यान दे राजेश का बुआ गंदी नजर से गंदा सोच से ना देखते हुए वे अपने भतीजा के शक की नजर से देखे लागल अपना बिटिया अपने भतीजवा पर रोज निगरानी करे एक दूसरे से बोले तक का मना कैलस सुनीतवा से खाना पानी बंद करा दिहलस रजसवा के संगे स्कूले जाई लावल बंद करा दिहलस राजेश के बड़ा तकलीफ होता कष्ट होता जे हमार माई बाबू मर गए हमारी साथे तना अत्याचार काहे होता हमार बुआ फुफा जे अपना बेटा खानी हमके से पोस के सयान कइल पढ़ा लिखा के होशियार कइल आज उहे बुआ फुफा ये तरीका के बर्ताव काहे करत हुन बात एकरा समझ में आवत ना बा पूछल चाहत बा लेकिन बुआ फुफा बतावे कभी तैयार ना हुन एक दिन अइला फुफा नशा के धुत में अनाप शनाप गरियावत हुन बिना बेजाए के दौड़ दौड़ मारे भी जाए लगलन रजसवा का फुफा कुछ दिना से तू लोगन का रवैया ठीक ना लगत है पकड़ लेलन हाथ कला कि अब हमार तू रवैया रहन देखे लायक हो गईले हेती मुकी रहले लेके अइली से पोस के सयान गईली पढ़ा लिखा के अब जबान लड़ावे लायक हो गईला ए भैया हो
राजेश के फूफा गरम भइलन, दू चार गाली दिहलन, राजेश के ताना दिहलन, तोर माई बाप मर गइलन, साला नलायक एहू के मर जाए के चाहत रहल, सयान हो गइले, करे खाए लाख हो गइले, हमार घर छोड़ दे, हाथ जोड़तानी। रोवत बा राजेश, खाना पानी छोड़ देहल, दू चार दिन तक नहीं खात बा, ओके बात समझ में ना आवत बा, घर छोड़ के जाए कभी तैयार नहीं खे। मेहरारू आवे कहे का हो देखलू ना इतना कुले के बुरा भला कहा था तो वही घर छोड़ के जात, अब तो तुहरा बुझा गइल ना कि एकर नियत सही नहीं खे। राजेशवा की बुआ का जवन शंका का कीड़ा बढ़े लागल। एक दिन राजेश का बुआ बैठा के राजेश की फूफा के समझावत है, ये अपना घरे दुआरे ना जाई ना, हमने का गला छोड़ी, एगो काम न करो, न रही बांस न बाजी पिपहिरी, नहीं रही न गौवा में हमार बुराई होई, न गांव के लोग बतियाई, न हमार नाक कटाई, एकर खेलवे खत्म नहीं कर दो। के बा एकरे आगे पीछे के पूछे जांचे वाला। राजेशवा का फूफा अइला बंटी बबली मार के नशा में एकदम दे एकदम मातल हो, उठौला छाटी काटे वाली गणास नाव देखल न ताव, राजेश के मारे बदे चल दिया हो भैया। तेरी का भाव लिखल हो, अरे किनारे जाके नैया का करी, ए भैया किनारे जाके नैया का करी, तो दुखवा लिखल बाटे जे करी पिछली लावे, दुखवा लिखल बाटे जे करी बीच लीला रे। कतना कोई चतुराई करी, कोई लाख करे चतुराई, विधि का लेख न जाए, लिखल बा जवन होई। ए भैया राजेश का फूफा घड़ी 12 बजे मारे बदे पहुंचल हुआ, नशा में हुआ, अपना जाने में राजेश का बनाई बनाई गर्दन कटलन ह, बोटी बोटी शरीर का खैलन, अइलन आके सुत गइलन, ये सोचत वन कि अब गांव में हमार कोई बुराई ना करी, अब हमार बेइज्जती ना होई, नाक ना कटाई, न रही बांस न बाजी पिपीढ़ी, अब बसवे नहीं खेत पिपीढ़ी बाजी का, अब लोग बुराई करी का, सबेर होई बोरा में कस के ले जाके कहीं नाला नदी में फेंक दे। जाके राजेश का फूफा सुतल हुन, जौले नशा टूटे, जौले ये होश में होखे, आतौले राजेश गौवा में से आ गए। जाई के देखत बा, दरवाजा खोल के सारा रूम खून से रंगाइल बा। सुबह का बेला 4 बजत बा, चिल्ला के राजेश रोवे लगल, आ जाके वही फुआ फुफा के बाड़ी पीटे लागल। आल्हा का भाव लिखल गई। अरे देखल सी राजेश कटल, वही सुनीता का मुड़िया बाबू, धीरे धीरे ओखे लागल भोरवा हो बिया, हुआ यौरी फुफा के जा गावेला राजेशवा जगवा, खुनवा में रंगाइल बाटे मोहिन गो, पागल दूनो प्राणी गईले थाना दरमियान हो साहब, बेटी के मुंहवा ओ भोती जावे भोर का बेला 4 बजल हो। जाके राजेश बुआ फुफा के जगावत बा, रोवत बा, केवाड़ी खोल के बुआ फुफा भरे अइलन। सामने राजेश के जब देखलन हो, दोनों जानी अवाक हवन, एक दूसरे से मटकियवल करत हुवन। राजेशवा के जब तू मार दिहला तई खड़ा कवन, नशा टूटल, होश में आइल। राजेश के फूफा समझ गेलन बात के, ऐसा तना न के राजेशवा के चक्कर में हमन अपने बेटी कही जान ले ली, लेकिन ऐसा भइल कैसे? बिना कुछ सोचे बिचारे दोनों भाग गइलो। हाँ
थाना पर दरोगा जी का पैर पकड़ के मरद मेहरारू रोवे लगल सर। रो रो के दोनों दरोगा जी के आगे सारी बात के बतावत हुवन साहब। भतीजा जौने का माई बाबू मर गई, छोटी मुकी रहल लेके अइली से पुस के सयान कैली, पढ़ा लिखा के होशियार कैली। हमारा बेटी के अपनावे के चक्कर में बेटी तैयार ना भइल तो ओकर गर्दन काट दिहलस। जौना भतीजा के अपन बेटा बना के लेके अइली हो साहब, वो हमरे बेटी का हत्यारा हो गई। दरोगा जी 4 गो सिपाही लेके चलल हुवन। भोर का बेला हो, बेकसूर राजेश के पकड़ के गाड़ी में बैठवलन, लेके थाने पर अइलन। पूछे लगलन, राजेश नाही नाही करत बा और गुस्सा में दरोगा जी राजेश के मारत हो। गुनाह कबूल कर लो, सुनीता का हत्यारा तू ही है। रोवत बा राजेश, हाथ जोड़ल कल साहब जितना मारल बने मारला, वैसे भी जिंदगी अब हमें ना चाहिए। ऐसा जिंदगी कौना काम का साहब जौने जीवन जिंदगी में केवल ठोकर होके दुख होके, हमरे जिंदगी का अंत हो जाए। हम तो ये मनावो थी, लाख डंडा मारल जाई साहब, लेकिन ये कब जे कि सुनीता का गर्दन हम नहीं की कटले, सुनीता का हत्यारा हम ना है। दरोगा जी बेकसूर राजेश के महीना 2 महीना तक परेशान कैलन ह। गुनाह कबूल ना कैल, थक गइल, सिहर गइल। रोवत बा राजेश कले साहब अब तो हमर बतिया मान ला, छानबीन जारी रखा, हो सके असली मुजरिम तोरे हाथे लग जाए। और वही हुआ। 4 महीना 6 महीना बीतते बीतते दरोगा जी का हाथे असली मुजरिम लग गई। और असली मुजरिम कोई दूसर ना, उ राजेश का बुआ फुफा और सुनीता का माई बाबू लेके गईला। दरोगा जी ले आई के थनवा में बंद कैला, आके खड़ा भइला। ओही राजेश के आगे हाथ जोड़ला, कहला रे राजेश तू बेकसूर है, पाप तो हम क दिहली तो के मार के। रोवे लगा राजेश, कहला ये साहब जायदा, हमें बस ये बतावा कि हमारे बहनिया का कातिल कौन है, हमारे बहनिया के मरलस का है। लेके दरोगा चलल हुन, बुआ फुफा के सामने खड़ा कैला, उठौला हथवा अंगुरिया देखौला, कहला कोई दूसर ना। बुआ फुआ और फुफा के देख करके राजेश रोवत आ रो के एगो बात कहले बा विरह के आखिरी भाव में। पारसनाथ यादव पूर्व प्रधान जी, रेगाह के धरती से आपके द्वारा हजारों रुपए का पुरस्कार। अच्छा जा रहे हैं का? हम तो भाई चीने जाने नहीं है, हमको तो खाली पैसा मिल रहा है। लेकिन प्रधान जी अगर मेरी बात आपको सुनाई दे रही है तो प्लीज आप कृपा करें और आकर के यहाँ तब तक बैठे जब तक हम लोग हैं, फिर हम लोग मिलेंगे नहीं। मिलेंगे तब जाने दीजिए, जब मिलेंगे तब खबर है। रोवत बा राजेश और रो करके अपने बुआ फुफा के आगे हाथ जोला, कलबा माई बाबू एगो बचपने में छोड़ के मर गईलन और एगो माई बाबू हत्यारा हो गईलन। रोवत बा आंख में आंसू, कलक कि हमके अब कुछ ना चाहिए। चल दिलक कीनाराम बाबा के मठ पर और राजेश वही बाबा का पैर पकड़ के रो रो बाबा से कहता है, बाबा
लोग कहेला कि मोह माया के संसार में सब लोग फसल बा, कोई का कोई हो ना, आज एकर जे हो तो खाली मतलब खाती। शिकुमार भैया बतावेलन कि मर्द के जेब में जब पैसा होला तो मेहरारू होगा बोले ले के गने जब जेबा में पैसा होई तो मेहरारू खुश रही। कोई काजी खोई नहीं हो तनी ऐठबो करी कोई काजी फुटवा ना खइले का रतियो खजाई गोड़ दबाई तो कोई की कैसन आपको गोड़वा फूलल बाजी ढेर चल देनी हो ओके तो बाई ले लेबा कि कब नोट निकाली कोई की देखी ना हई एकदम आपको बार पाकता तेलो नहीं खिडाल लियाई तो हिम गंगे डाल दी उतना मेहरारू मानी कहला के मतलब ई बाकी मेहरारू जेब टोवेले या माई पेट टोवेले। मोह माया की दुनिया और संसार और इस संसार में केवल मतलब कोई रिश्ता पैसा बा तो सबका सब बा। लइका ना जाई तो बाबूजी कहे कि जाए ससुर नालायक हो गई लो आ बाबूजी के लगे नहीं खेत लइको कही कि का कइले पड़ा हो चुप रहो चाहे सबकी पल्ले कुछ न कुछ तब तो मान सम्मान सब बन के बा गई ला जाके बाबा से यह पूछा था कि बाबा यहाँ के कर के हम के ये बता दो का पूछा था अरे डहरिया पतवल जा डहरिया पतवल जा गुरु हमारे भूलली डहरिया पतवल जा समय और समझ ये दोनों एक साथे ना आवेला। समय आई तो समझ ना आया समझ आई तो समय ना। गुरु के चरनिया बाटे गंगा का धारा अगर हो भी गई तो केहू रोए वाला ना पहुंची। तमाम कैमरा लेके चाहे काहे ना मेरे सोनुए भैया पहुंची लोग तो खाली मेन बस वीडियो आ चाहे फोटो क्लिक करी लोग कौना पर ज्यादा विवाद। ये देखिए अच्छा खासा अभी तो कल ही गा रही थी मीनाक्षी राजी ऐसे कैसे
ऐसा होखे न लेकिन हो गई तब का बताओ यहू जा लालच बा गुरु